जी, का साग रांधे आज? मुनगा भांटा। अउ? बरी। का बरी डालबे? चिंगरी बरी। का बड़ी? चिंगरी बरी। चिंगरी बड़ी, हाँ, एक बार तारनी दे रहा है ना, चिंगरी बड़ी मस्त लगे। सावन में चिंगरी बड़ी नहीं खाए जोड़ी। हमन ढिमरा मन खाथन जी। ढिमरा रहत चाहे केवट रहत, नहीं खाए। भांटा अउ बड़ी, मुनगा। का बात है, आज सुबह सुबह साग रांधे के तैयारी करत हस? भूख लागत है। भूख लागत है? अतेक जल्दी? त सागे बस ला खाबे? ए जी, अपन पत्नी मन के मदद करना चाहिए ना जी? हाँ? नहीं करना चाहिए जी, बैठार के रखना चाहिए। कोन ला बैठार के रखना चाहिए? पत्नी मन ला। पत्नी मन ला बैठार के, त पत्नी मन ला बैठार के रखबे त तोला खाना बना कोन खवाही? ते हा? हाँ, बेस्ट हस्बैंड is, सही में जी, एकदम, मतलब ऐसी रहना चाहिए। पत्नी मन ला बैठार के खवाना चाहिए अउ पति मन ला बनाना चाहिए। ओकरे सेती मोला तो रोज दिन रांध रांध के खवात हस ना जी। बता तो, के दिन ले साग रांधे हस? हैं? ले ना बने बोल ना एती देख के। हैं? रोज बनाथन। रोज बनात हस? त वीडियो ल कोन बनाथे? रोज बनात हस त? एकदम झूठ घलक बोलथे जी संगवारी हो। एला ना साग पोले भर ला आथे, रांधे नहीं आए। रोटी बना डारथे भाई, और सब्जी भी अच्छा बनाथे, जब मैं नहीं रहूँ तब बनाथे ना जी। सही में आज रांधबे का, बता तो? हैं? हमर काम तो ना जी रांधना। तब भी कैसे कहत रहेस? आगे ना असलियत सामने। बड़े बड़े पौलत हे जी। प्याज घलक कहाँ ही कर तो रिहिस, लेग गेस का अंदर? तो चलो संगवारी हो, मोर जोड़ी पौलत हे मुनगा भांटा। आलू तो हमन नहीं डालन एमे, अभी बनाबो एला सब्जी। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोल दे जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम।